नादरीन नासूर प्रोग्राम सां गॾु मां या तस्वीरु संधी नादरीन असांजे प्रोग्राम जो मौज़ू आहे सिंध जे अंदरि करप्शन ऐं क्राइम

मिर्ज़ा कली चुबेक साहिब जो आहे जीअं भिटाई चवंदो आहे त दिलभर हिन दुनिया में वञी रहंदो वासि जेके मिर्ज़ा कली चुबेक साहिब जूं ख़िदमतूं आहिनि सिंध जे अंदरि अॼु बि सिंध जा माण्हू हिन दौर जा माण्हू ऐं ईंदड़ दौरनि जा माण्हू जेके आहिनि उनखे यादि कंदा रहंदा जीअं शेख याज़ चयो त हर माण्हू में जीव बि आहे जंहिंमें पीउ बि आहे रतुत रत पुं जो पुतलो छा आहे जो पाषाणो आहे सो मिर्ज़ा कली चुबेक साहिब जन जी पीढ़ी सां तालुक़ु रखंदड़ु असीं डॉक्टर नजफ़ मिर्ज़ा साहब जन खे घुरायो आहे जेके सिंध जे अंदरु पुलिस जे मुख़्तलिफ़ आला उहिदनि ते बि रहिया आहिनि ऐं हिकिड़ी पंहिंजी एफ आई ए सिंध जा डायरेक्टर बि आहिनि ऐं जो बि किरदारु भिटाई चवंदो नकी खणनि पाण असीं नकी साणनि जिन ऐं उन जीअंदी उनरी ता त तंहिंजे करे असीं कोशिशि कंदा आहियूं त जंहिं माण्हू जो कमु किरदारु ऐं कंट्रीब्यूशन आहे जीअं चयो वेंदो आहे त पावर करप्ट्स मेन एफसोल्यूट पावर करप्ट एब्सोल्यूटली पर हिकिड़ा माण्हू उहे बि आहिनि जिन वटि उहिदा बि आहिनि ऐं अख़्तियार बि आहिनि ऐं पोइ बि हीउ जेको गंगा करप्शन जी वेही रही आहे सिफारिश कल्चर आहे मेरिट जी लताड़ आहे ऐं मुदाख़लत आहे उन में उहे बीठा आहिनि ऐं उन्हनि ऑफ़रनि मां जेके पंहिंजे उसूलनि बीठा आहिनि ऐं जेके पंहिंजी मैरिट ते उहिदा हासिलु कंदा रहिया प्रोग्राम कंदासीं डॉक्टर साहिबु तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां प्रोग्राम में आया आहियो जिन ॿिनि मौज़ुनि जो ज़िक्र कयो आहे इन्हनि ॿिनि मौज़ुनि जे करे इन्हनि ॿिन्ही नासुरनि जे करे सिंध जो सॼो समाज जेको आहे उहो लुॾी वियो आहे ॼण त उखड़ी वियो त इन्हनि जा सबबु कहिड़ा आहिनि पहिरियों त उन सबब खे जेकॾहिं असीं पंहिंजो करप्शन खे ते पहिरियों हाईलाइट कयूंसि करप्शन कर ते ॻाल्हाइजे त इन जा सबबु छा आहिनि जो माण्हू करप्शन खां मुड़नि ई कोन था नंढो त नंढो आहे पर वॾो बि पंहिंजो मटि पाण आहे साईं इन में मुंहिंजो अर्ज़ु कंदुसि त जेको तव्हां ॿिनि शयुनि जो ज़िक्र कयो क्राइम ऐं करप्शन त करप्शन बि यकीननि क्राइम आहे यानी करप्शन ऐं क्राइम मुख़्तलिफ़ शयूं न आहिनि करप्शन खे तव्हां इहो चई सघो था त वाइट कॉलर क्राइम ऐं बाक़ी जेको क्राइम जंहिंजो तव्हां इशारो ॾियो पिया ऐं जंहिं ते तव्हां डिस्कशन चाहियो था उहो यकीननि जेका असांजी सोसाइटी में क्राइम नज़र अचे थो अॻवा बराए तावान ऐं क़तल ऐं कार स्नैचिंग खां वठी ऐं ॿिया जेके जराइम आहिनि कैटेगरी में अचनि था यानी क्राइम ऐं करप्शन को मुख़्तलिफ़ शयूं न बल्कि करप्शन क्राइम ई आहे एक्चुअल इन जी वजूहात इन जी वजूहत ऐं सम्झां थो त मुख़्तलिफ़ वजूहत आहिनि ऐं उहे वजूहत जेके आहिनि जंहिंखे तव्हांजी कैटेगराइज़ कंदव जीअं तव्हां उनखे इनलिस्ट कंदव उनजी लिस्ट ठाहींदव त उने में यकीननि आऊं इन्फोर्समेंट खे या पुलिसिंग खे जेको आहे उहो इलाही हेठि रखंदुसि यानी इन सां हरगेज़ जो मक़सदु न आहे त पुलिसिंग या पुलिस इन जी ज़िमेदार न आहे या पुलिस जेका एनफोर्समेंट न पई करे सघे उहा क्राइम जे वधण जी का वजह न आहे यकीननि उहा पंहिंजी जॻह ते मौजूदु आहे पर क्राइम खे जे तव्हां कॉज़ेस खे वजह वजूहत खे डाइग्नोस कनि कंदव उनजी तशख़ीस कंदव त क्राइम ऐं करप्शन छो आहिनि त उन में इन्फोर्समेंट जो जेको आहे उहो मक़ामु कुझु हेठि ईंदो उन खां मथे जेके शयूं ईंदियूं उहो आउं सम्झां थो त उन जी वजूहत जेके आहिनि उनमें मां सम्झा थो इंतिहा जी गुरबत जेको आउं सम्झां थो तमामु वॾो कॉज़ आहे जॾहिं इंतिहा जी, जी अल्टीमेट गुरबत हुजे ऐं इंसानु पंहिंजो पे पेटु भरण जे क़ाबिलु न हुजे त उते जेको आहे क्राइम उन सोसाइटी में आहिस्ता आहिस्ता वधे थो हज़ूर सलाहु सलाहु वलम जी हदीस आहे त तव्हां गुरबत खां जल्द छुटकारो हासिलु कयो फ़ख़्रु खां गुरबत खां जल्द छुटकारो हासिलु कयो जीअं न त तव्हां कुफुर में मुबत मुबतला थी वेंदो इहो तव्हांखे डायलेट कंदव पर हीअ त गुरबत जी लकीर ते हिकिड़ा माण्हू आहिनि जंहिंजी मजबूरी आहे हिकिड़ा माण्हू उहे आहिनि जिन वटि सभु कुझु आहे पोइ बि क्राइम पिया कनि पोइ बि करप्शन पिया कनि पिया जेकॾहिं ऑफिसर आहे त उहो करप्शन थो करे जेकॾहिं चूंडियल निमाईंदो आहे वॾा बंगला आहिनि वॾियूं मिल्कतियूं आहिनि मीरासूं आहिनि उहो बि करप्शन पियो करे त पोइ हिते त इहो मजबूरी ऐं ज़रूरत वारो फॉर्मुलो त हाणे हिन वक़्तु त लागू थिए ई कोन इन खे तव्हां चवंदो इनखे चवंदो कंपलसिव करप्शन जेका पहिरीं कैटेगरी मूं ॿुधाई गुरबत वारी इंतिहा ई गुरबत वारी गुरबत वारी न इंतिहा ई गुरबत वारी जिते इंसानु लाचार पोइ उन में छा थींदो आहे पहिरीं उहे माण्हू फौरी क्राइम ते न वेंदा आहिनि उहे थोरे हल्के क़िस्म जे क्राइम ते वेंदा आहिनि मसलनि उहे जिस्म फरोशी مثلا मंशियात फरोशी مثلا सोशल लिवल्स ॿिया जुआ जो अॾो फलाणो टीरो पोइ जॾहिं आहिस्ता आहिस्ता उहो पोइ طرف क्राइम जी तरफ़ वञनि था इहो हरगिज़ मतिलबु न आहे त सिर्फ़ु गुरबत जेको आहे हिकिड़ो फैक्टर मूं तव्हांखे पहिरीं मर्ज़ु कयो इन मुख़्तलिफ़ वजूहत आहिनि तालीम जो न हुजण राइट्स एंड रिस्पोंसिबिलिटी जो मुआशिरे में न सम्झणु माण्हुनि अवेयरनेस न हुजणु उनखां इन्फोर्समेंट त पुलिस वटि उहे वसायल न हुजणु पुलिस जी में सियासत जो दख़ूल मो दाख़िलु थियणु पुलिस खे उहो इक्विपमेंट या मैन पावर रिसोर्सिस न मिलणु पुलिस में सुठी भर्ती न थियणु इहे वजूहत बि यकीन आहिनि पर बहिरहाल बुनियादी वजह इहा आहे तव्हांजे ॻाल्हि जी ॿिए क्राइम जी ॻाल्हि कई करप्शन उहो यकीन कम्पलसिव क्राइम आहे उहो देट इज़ कंप उहो कंपलसिव क्राइम आहे यानी जेको तव्हांखे देट इज़ इम्पलसिव क्राइम यानी तव्हां इम्पलसिव क्राइम यानी तव्हां उहो क्राइम बग़ैर कंहिं वजाए जे करप्शन कयो पिया त तव्हां वधि में वधि दौलत कमाए सघो नाजाइज़ तरीक़नि सां ऐं तव्हां लिविंग बियॉन्ड मीन्स कयो पहिरीं पोइ असेट मेकिंग कयो यानी पंहिंजा जाइदादूं ठाहियो पोइ तव्हां जेको आहे बाक़ाइदा यानी दौलत जा अंबार गॾु कयो इमूवेबल या मूवेबल असेट्स जा इहे सभु स्टेजिस आहिनि जेके तव्हांखे उन तरफ़ वठी वञनि था तव्हांजी ॿई ॻाल्हियूं सही आहिनि त सिंध में ऐं यानी ॿिनी ॿिनी जी इंतिहा खे असीं आहिस्ता आहिस्ता टच करण जे क़रीब पुॼी आहियूं यानी करप्शन जी बि इंतिहा नज़र अचे थी ऐं क्राइम जी बि यानी काफ़ी तव्हां पाण अहम उहिदनि ते रहिया आहियो तव्हां पुलिस जा सरबराह बि रहिया आहियो मुख़्तलिफ़ ज़िलनि में तव्हां रहिया आहियो एस अ एस एस पी बि हिन वक़्तु बि तव्हां एफ आई ए जा डायरेक्टर आहियो सिंध जा तव्हां बीठा आहियो छा हू इन में इनवॉल्व आहिनि छा ज़रूरत आहे या एतिरियूं ख़्वाहिशूं या एतिरो कुझु हुनखे खपे थो पियो जंहिंजे करे हिकु माण्हू पंहिंजी ख़्वाहिशनि जे करे सॼे हिन लखे जेके किरोड़े तकदीर खे उन ताईं पहुचाए थो छॾे पियो ज़िलत आमेज़ उन्हनि बणाए थो छॾे पियो पंहिंजी करप्शन जे करप्शन करे थो जंहिंजे करे रिट नथी रहे उन खाते जी उन इदारे जी बिल्कुलु तव्हां सही ॻाल्हि कई त हू जेका मूं पहिरीं अर्ज़ु कयो हुज़ू सलाहु जी हिकिड़ी अदीस ॿुधाई ॿी हिकिड़ी हिकिड़ा वॾे वली जी रिवायत आहे हुनजो हुनजो कौल आहे त जंहिंजे नफ़्स में हिर्सु आहे उहो ख़ुशहाली में बि ज़ली आहे जंहिंजे नफ़्स में हिर्सु आहे उहो ख़ुशहाली में बि ज़ली आहे हाणे इहे जिन माण्हुनि जो तव्हां ज़िक्र कयो पिया जेके इंतिहा जी करप्शन करे रहिया आहिनि पंहिंजे उहिदे खे पंहिंजी अथॉरिटी खे पंहिंजे कलम खे ऐं उनखे वधि में वधि استعمال करे ऐं ॾींहुं दिन दुगुनी राति चुगुनी तरक़ी चकर में पइजी विया आहिनि त उहे यकीननि तव्हां ॾिसो पिया हाल त उहे आहिस्ता आहिस्ता इहो नासूर जेको आहे अन नाक़ाबिले कंट्रोल थींदो वञे डी सी ज़िले जो सरबराह आहे मिसाल जेकॾहिं असां हवालो ॾियूं इन केस जो त मटिआरी वारो डी सी शाहिद लिगारी जंहिंखे करप्शन जे केस में तव्हां ॿधो हुयो

त आख़िर इन्हनि माण्हुनि खे का चवंदा आहिनि जेसिताईं अलाह ताला मां हिदायत नथो ॾियां तेसिताईं उन्हनि खे हिदायत न ईंदी शायदि ही पाण जो दिलनि ते मोहरूं ऐं दिमाग़ु बंदि कयूं वेठा आहिनि त लुट मार जेके कजे त हिकिड़ा इख़लाक़ी क़दुरु बि किरी पिया आहिनि अॻे एबि सम्झो वेंदो को को माण्हू लिकी रिश्वत वठंदो जेको ज़रूरतमंद ई हूंदो या को हिर्स ऐं हवस जो हूंदो शिकारु हाणे सरेम हिकिड़ो फैशन बणिजी वियो आहे त पेसा ॾियो ऐं दुकान खुलिया पिया आहिनि पेसा ॾियो ऐं चङा भला माण्हू ऐं वॾा नाला वॾा उहिदा आहिनि फलाणे जे नाले ते पेसा ॾियो बाबा तव्हांखे नौकिरी मिलंदी फलाणे जे नाले ते इहे फ़ंड मिलंदो हीअ पोस्टिंग तव्हांखे मिलंदी पई त सिंध मजमूई तौर ते इन जो शिकारु आहे जंहिंजे करे हीअ ग़लति हुकुमरानीअ जे करे इहे ग़लति कार्यूं ऐं गुमसान जेके सिंध जे अंदरि थी पिया इन मां छुटकारो कीअं मिर्ज़ा साहिबु कीअं की हासिलु कजे मुंहिंजो ख़्याल त ई हिकिड़ो लंबो बहस है। आई...

अञा ताईं पैदा न थियो आहे त हिन सूबे में या हिन मुल्क में जिन शयुनि जी ज़रूरत आहे उहा उहे शयूं यकीननि इन मुल्क़ में आवाम खे मिलणु घुरिजनि जेका तव्हां ॻाल्हि कई त कुझु इशारा ॾिना जे जंहिंमें ब्यूरोक्रेसी वग़ैरह जा या माण्हू इन्वॉल्व थियनि था ऐं उहे पंहिंजी ज़िमेदारियुनि खे नथा सम्झनि ऐं पोइ इन क़िस्म जी एक्टिविटीज़ में इन्वॉल्व थियनि था त उन लाइ ज़ाहिर त उन्हनि जी जेका रिक्रुटमेंट थी आहे उहा उन में किथे तव्हांखे को फेर नज़र ईंदो को फ्लॉ नज़र ईंदो या डेफिनेट यकीन उन्हनि जो अहिड़ियूं सख़्तु तरीन सज़ाऊं न आहिनि उन्हनि जी सही तौर ते जेका अकाउंटेबिलिटी आहे यानी कानून आहे लॉस त मौजूदु आहिनि जेके एंटी करप्शन एजंसीस बि मौजूदु आहिनि पर सही तरीक़े सां छाकाणि त उन्हनि जी पकिड़ि नथी थिए ऐं <थे> ग्रिप नथो कयो वञे तंहिंजे करे नासूर जेको आहे पकिड़ंदो वञे छाकाणि त माण्हुनि खे इन पैदा त इन तरफ़ु जेका आहे रियासत जी या हुकूमत जी जॾहिं तवजह घटि आहे त पोइ उहो शइ जेका आहे घटि न थींदी आहे बल्कि उहा वधंदी आहे त इहो हिन जो सबबु आहे त सख़्तु एन्फोर्समेंट कान्हे सख़्तु सज़ाऊं न आहिनि अकाउंटेबिलिटी कोन्हे ऐं इन करे जेको आहे इहो नासूर पखिड़िजे पियो पर हिकिड़ो त अॻे हेठां खां करप्शन थींदी हाणे मथां खां थिए थी भई हाणे हिकिड़ो निज़ाम ई हिकिड़ो उल्टो थी वियो आहे पर हिकिड़ो माण्हू जो ज़मीर आहे जीअं तव्हां फिरोशन जी ॻाल्हि कई त को मंशात फरोश आहे को हथियार फिरोश आहे पर हीउ जेको दौरु हली पियो आहे इहो ज़मीर फिरोशनि जो हिकिड़ो दौरु आहे जंहिंमें माण्हू ज़मीन खपाए थो हमदर्दियूं मटाए थो कॾहिं किथे आहे कॾहिं किथे आहे कि पोस्टिंग्स थियनि थियूं जीअं ख़ुशहाली जी। में जी। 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 जा जा हज़रत अली जो तव्हां ॿुधायो त ज़लील न थींदो थींदो त उहो ख़ुशहाली में ई ज़लील जेके थियनि पिया उन जे बावजूदि बि उन्हनि खे इहा फीलिंग नथी थिए उन जी औलाद जे अॻियां कहिड़ो कंधु खणी बीहंदा हूंदा या इहो छा उन्हनि वटि इहा सोच बि न आहे त सॼी दुनिया जॾहिं मूंखे लानत ऐं मलामत करे थी ऐं पाण खे बि ख़बर आहे मूंखे त मां ॾोहारी आहियां ऐं मां ॾोह कयां थो वेठो औलाद ते असर कहिड़ा पवंदा ईंदड़ नसुलनि ते जेकॾहिं ख़ानदान खे छॾिजे त हीअ क़ौम जेका हज़ारे सालनि खां वठी जंहिं महिनत ते अज़मतूं ऐं बुलंदियूं हासिलु कयूं सिंधी क़ौम ऐं हीअ उन क़ौम को, जी जेका आहे तरक़ीअ में जेको खंजर था हलनि वेठा त इहा फीलिंग मां थो चवां छा जा उन्हनि खे नथी थिए छा असल में इन खे तव्हां सिर्फ़ इनखे सिंध ताईं महदूद नथा करे सघो इहो मर्ज़ु जेको आहे ॿई क्राइम या करप्शन इहो इलाही थर्ड वर्ल्ड कंट्रीज़ में ग़रीब मुल्कनि में कमज़ोर जमूरियतुनि में ऐं घटि तालीम याफ़्ता میں, में उन में इलाही तव्हांखे मर्ज़ु नज़र ईंदो ऐं सिर्फ़ु सिंध स्पेसिफिक न आहे यानी सिर्फ़ु सिंध में इहो न आहे सिंध में असांखे नज़र इन करे वधीक थो अचे त उन जा जी जी मिसालूं या उन जा एक्ज़ैम्पल्स सिंध में काफ़ी वॾी तइदाद में आहिनि यानी तव्हांखे यकीन चङा अफसर चङा पॉलिटिशन्स बि नज़र ईंदा चङा माण्हू बि नज़र ईंदा जेके पर छा आहे जो ही बीमारी खे पखिड़णु ॾिनो हा कंटेजियस डिज़ी बीमारी जीअं हूंदी आहे हिक खां ॿिए खे लॻंदी आहे त जॾहिं उन ते कंट्रोल न थींदो उन एपिडेमिक खे कंट्रोल न कबो त उहा पखिड़ंदी वेंदी

जी डॉक्टर साहिबु त इहा ॻाल्हि पई हली त क्राइम ऐं करप्शन ॿई हिक ॿिए सां लाज़िम मलज़ूम बणिजी विया आहिनि हिते असां वटि पर असां छोटकारो चाहियूं था असांजो ईंदड़ नसुल हलंदड़ नसुल जेको आहे सो हिन मां छोटकारो चाहे थो असां हिन क़ौम खे बचाइणु चाहियूं था असां पंहिंजा इदारा बचाइणु चाहियूं था जे इदारा न बचंदा त क़ौम न बचंदी तंहिंजे करे इदारा हिकु असां वटि आहिनि घटि ऐं जेके आहिनि त उन्हनि खे हलाइण वारा जेके माण्हू आहिनि जेके जिनि जे वस में ऐं वागूं जिनि जे हथ में आहिनि उहे माण्हू जेकॾहिं ईअं थी पवनि پو पोइ बिठाई चवंदो आहे न त मारूअड़ा फ़क़ीर कंहिं दर ॾींदा दाहिणी

माण्हू छुटकारो चाहे थो हर कंहिंखे ख़बर आहे करप्शन आहे हर कंहिंखे ख़बर आहे त पेसनि खां सवाइ मुंहिंजो कमु या हुन ड्रिघी कतार में बीहणो पवंदो इंतज़ारु करिणो पवंदो शाम ताईं पोइ बि कमु पर जेकॾहिं पासे खां ई पेसा ॾिबा त सभिनी खां अवल मुंहिंजो कमु इन मां छुटकारो यकीन मूं हिते इहो असांजो डिस्कशन हले पई उहो उनमें ॿ टे दफ़ा इहो वरजाए चुको आहियां ताहिर इहो इनमें ज़रूरत है त यानी अहिड़ा एलिमेंट्स जेके इहे कुझु कनि था त उन्हनि जे लाइ सख़्तु तरीन सज़ाऊं हुजनि ऐं जेसिताईं उन्हनि जी अकाउंटिबिलिटी न थींदी ऐं जेसिताईं उन्हनि खे न रोकियो वेंदो कानूनी तौर ते सां सख़्ती सां न रोकियो वेंदो ऐं जेसिताईं ज़ीरो टॉलरेंस इन बारे में पैदा न थींदो त तेसिताईं यकीननि इहो नासूर जेको आहे उहो असीं ॾिसूं पिया त पोयनि टीहनि चालीहनि सालनि में सॼे पाकिस्तान में ऐं उनखां पोइ यकीननि सिंध में त इहो वधीक इहो मसिलो आहे त इन्हनि शयुनि जे लाइ ज़ाहिर इन जे लाइ एन्फोर्समेंट जी ज़रूरत आहे सख़्ती सां जेसिताईं एन्फोर्स न थींदो तेसिताईं मुंहिंजो ख़्यालु आहे त हाणे फ़र्क़ु न पवंदो पर इहे चवंदा आहिनि त करप्शन शुरू ई एंटी करप्शन खां थी थिए भई हाणे एंटी करप्शन जो रिश्वत ट्रोड़ खातो बि मौजूदु आहे नेब बि आहे एफ आई ए बि आहे त उनजे बावजूदु हाणे ॾिठो आहे को न को डर्रा क़ानून जो न को को न को को माण्हुनि खे भउ आहे ईअं सरे आम ब्रिजिस सर था हिकु एजुकेशन जो कला कलारक टी एम ओ तव्हां ॾिसंदव त करोड़पति ऐं बेखौफ़ वेठा आहिनि छा सॼे शहर खे ख़बर आहे त इहो माण्हू ऑफिस में नथो वेहे वॾेरे जी ओताक ते वेठो आहे या कंहिं होटल में कमिरो बुक कराए ऐं उते जेका मंथली बजट थी अचे पई ऐं हिननि शहरनि जी सफ़ाई सुथराई जे लाइ जेका अचे थी पई उनखे ख़ूबसूरत बणाइण लाइ जेके करोड़े रुपया अचनि था उहे खाइजी खपाइजे कुझु चंद माण्हू जेके आहिनि खाई था वञनि ॿिया इदारा बि मौजूदु आहिनि पोइ आख़िर इहा जज़ा ऐं सज़ा त उतां अमल शुरू थिए न साईं जीअं तव्हां मटिआरी वारो वाक़ियो कयो त इनखे हिकिड़ो जेकॾहिं रखी हवाले तौर ई रखी ऐं जेकॾहिं ॿिया इदारा बि इन तरह रुक में अचनि मतिलबु एंटी करप्शन कमु करे पई त एंटी करप्शन खे बि ईअं करणु खपे त करप्शन थिए थी सरेम हर ॿार खे हर बचे खे हर ॿुढड़े खे ख़बर आहे त इहे करप्शन थिए पई ऐं छा इहे इदारा एतिरा गाफ़िल ऐं त न आहिनि पोइ उन जी रोकथाम लाइ छो असराए त उपास वरिता वञनि उन लाइ तस्वीर मुंहिंजो अर्ज़ु त ई इदारा जेके आहिनि एंटी करप्शन जा जेके सूबाई या वफ़ाक़ी इदारा आहिनि उहे उहे मुयसरु न रहिया आहिनि उन्हनि जो जेको असरु हो उहो वक़्त सां ख़तमु थींदो हुयो यानी या सिक्सटीज़ में इहे इदारा नैब त नाइंटी नाइन में ठहियो पर प्रोविंशल एंटी करप्शन एस्टेब्लिशमेंट ऐं एफ आई ए फोर में ठहियो उन खां पहिरीं बि एफ आई ए स्पेशल स्प, पुलिस स्टेब्लिशमेंट जी सूरत में मौजूदु हो जॾहिं वल्ड वॉर जंग अज़ीम खां पोइ ब्रिटिश इंडियन गवर्नमेंट महसूसु कयो त कुझु इदारनि में प्रोक्यूरमेंट में जेके ख़रीद परचेज़िस आहिनि में घपला थियनि पिया त पोइ इदारो पुल स्पेशल पुलिस इस्टेब्लिशमेंट ठाही वई जेका पोइ फोर में एफ आई एक्ट जे तहत ख़तमु थी एफ आई ए वजूद में आई त इहे इदारा जॾहिं इन्हनि जी थी त इन्हनि जा तमामु इहे मुयसरु तमामु ताक़तवर आहे इन्हनि जी ने में तमामु सुठी भर्ती थियल हुई इन्हनि में तमामु इन्हनि उन, उन, में यानी उनमें का सियासी मुदाख़लतूं न हुयूं इन वक़्त में कैपेसिटी बिल्डिंग ते उन्हनि ते वॾो कमु रश ऑफ वर्क घटि हो करप्शन हाणे एतिरी वधी वई आहे मक़सदु एतिरा वाक़ियात आहिनि त इदारा उन जेतिरो जे बीमारी आहे ओतिरी दवा ॾिबी न डॉक्टर वटि उहो सॼो सामान मो हुजे जेको उन बीमारी खे ठीकु करे त इन्हनि इदारनि वटि उहो मैन पावर उहो रिसोर्सिस उहा ट्रेनिंग वग़ैरह जी कमी आहे उनखां पोइ इन्हनि इदारतनि इन इदा इदारनि खे मुयसरु न छॾियो वियो आहे उन्हनि जा जेके ॾंद आहिनि उहे इदारनि जा ॾंद जेके आहिनि उन्हनि खे उहे उन्हनि खे जे जेका उन्हनि में चक जी सलाहियत आहे उहा घटि थी वई आहे तमामु ऐं उन जा इलाही उनजी वुजहत आहिनि त इन तरफ़ अञा ताईं असांजी हुकूमतनि जी या उन्हनि जी हेतिरी जेके माज़ी में रहियूं आहिनि उन्हनि जी एतिरी तवज इन तरफ़ न रही आहे तंहिंजे करे इदारा गैर मुअसरु थिया आहिनि ऐं ज़माने में बि ॾिसो त हिकिड़ो बेलदार हिकिड़ो बेलदार जेकॾहिं कंहिं किनारे ते हूंदो हुओ त उन जो एॾो ख़ौफ़ ऐं भउ हूंदो न माल अची सघंदो उन ते टाप ते ऐं न का साइकिल हली सघंदी हुई जो छिनार जंहिं दौर में थींदा हुआ जॾहिं वणनि खे नंबर लॻंदा हुआ ऐं चूना लॻंदा हुआ त उन वक़्तु हिकिड़े बेलदार जी रिट हूंदी पर हिकिड़ो जेकॾहिं सिपाहीअ जमानदार कंहिं ॻोठ में अची वेंदो टांगे ते चढ़ी ईंदो त बि उनखां माण्हुनि जा ॾील ॾकंदा हुआ हाणे एस एस पी जो भउ न रहियो आहे

यानी अ इहे खाता हिन जी खातनि जी ॾाढी सुठी पफोमेंस बि तमामु आऊं इहो न चवंदुसि त तमामु बिल्कुलु हिकिड़ी आइडियल या हिकिड़ी जेका कंहिं वॾी सोसाइटी में जिन इन खातनि जी जेका पफोमेंस हुजणु घुरिजे पर हिते जेतिरी मसाइल आहिनि जेतिरा इशूज़ आहिनि खाता जे

अफ़राद जी जेके इन्हनि इदारनि खे हैड कनि था या इन्हनि इन्हनि इन इन इदारनि में जेके मेंबर्स आहिनि मसलनि पुलिस ॿियूं लॉ इन्फोर्समेंट एजेंसीस या एंटी करप्शन जूं जेके एजेंसीस आहिनि इहे इदारा ठीकु आहे त पंहिंजे मुयसरु उतर अंदरि रहिया आहिनि उन्हनि में कुझु कमियूं वेशियूं आहिनि पर इन जो हरगिज़ जो मक़सदु न आहे त इहे इदारा ख़तमु कया वञनि ऐं इहे ख़तमु करण सां इंतिहाई नुक़सानु थींदा इहो हिकिड़ो हिकिड़ो ख़्याली शइ हर टी एम ए खे करोड़ सवा करोड़ ॾेढु करोड़ अचे थी पंजनि सालनि खां असांखे तजुर्बो थियो आहे त उतां जा ढक कोन था अचनि त उन टी एम ए जे हुजण जो कहिड़ो इहो उहो जेको ॾेढ करोड़ मंथली अचे थो पियो माहवार उहो कंहिं ॿी मद में अवामी ख़िदमत ते ख़र्चु कयो वञे न हिकिड़े माण्हू खे था ॾियो जेको एम पी ए जो, जो मनपसंदि आहे या एम एन ए जो रखियल आहे जेको उनखे मंथली थो ॾिए ऐं प्लस पाण बि खाए थो वेठो त मुंहिंजो इशारो अहिड़नि खातनि ऐं इदारनि तां आहे जिनि जो को कार्ज न रहियो आहे ऐं जेको हेठि सत ताईं माण्हू फील था कनि भंगियुनि जूं पघारूं तव्हांजा भर्ती करायल जेके ज़ोरी आहिनि उहे था खाइनि ऐं ॿिया पोश जेके आहिनि वाइट कलर था चवनि जेका हाणे उते जेका थी सखर में त उते मानो आया उन्हनि जो को इन सां हुन अमले सां को तालुक ई कोन्हे को सफ़ाई वारे अमले सां त अहिड़े क़िस्म जूं भर्तियूं करे ऐं बजट खे जेको इहे खाइनि बि था ऐं खाराइनि बि था वेठा त इन इदारनि खे ठीकु आहे जमूरत खे ठीकु करिणो हुजे इन में इन्हनि इदारनि में स्लाहत जी ज़रूरत नो इन में को बि शक न आहे इन में ॿियो को इन में राय न आहे कंहिंखां बि मूंखां कंहिंखां बि तव्हां पुछंदो उन इन्हनि इदारनि में इंतिहाई स्लाहत जी ज़रूरत इन में को शक न आहे जीअं मूं तव्हां अर्ज़ु कयोसि रिक्रुटमेंट खां वठी भर्ती खां वठी ट्रेनिंग खां वठी उन्हनि जी कैपेसिटी बिल्डिंग खां वठी उन्हनि जी अकाउंटेबिलिटी खां वठी इन्हनि इदारनि खे जॾहिं जवाबदेह कयो वेंदो त यकीननि इहे इदारा आहिस्ता आहिस्ता सुठनि माण्हुनि खां सा भरिजी वेंदा ऐं पोइ यकीननि उन जा इफेक्ट्स ईंदा ॾिसो कंहिं कंहिं वॾे दानेश्वर चयो आहे इंस्टीट्यूशन्स आर द लेंथ इन शेडोज़ ऑफ मैन यानी वॾा वॾा इंस्टीट्यूशन्स आहिनि जेके उहे आर द इंस्टीट्यूशन आर द लेंथ इन शेडोज़ ऑफ मैन हिकिड़ो माण्हू बि कंहिं सुठी जॻह right right ते तइनात थिए थो जंहिंजी जेका जंहिंजी जेका चवंदा आहिनि राइट पर्सन फॉर द राइट जॉब उहा तव्हां इहो ई चाहियो था त इहे जेके मसइला पैदा थिया आहिनि हिते सही जॾहिं माण्हू लॻंदा एफिशंट कॉम्पिटेंट ऑनेस्ट प्रोफिशिएंट माण्हू लॻंदा त यकीननि पोइ डिलिवरी शुरू थींदी असरा थी जा। जा, जा। जा उन असरात हेठ ईंदा जीअं असांजो जो जॾहिं असां हिन प्रोग्राम में जी रिकॉडिंग खां पहिरीं बि डिस्कशन कयो पिए त हिकिड़ो डीसी सी हिकिड़ो एस पी हिकिड़ो डी आई जी हिकिड़ो कमिशनर या कंहिं बि جو जो हिकिड़ो सुठो सरबराह हिकिड़ो सुठो एक्सीन एरिगेशन जो जेको फील्ड ऑफिसर्स आहिनि डिस्ट्रिक्ट्स में या डिवीजन्स में उन्हनि जे वञण सां बि उन्हनि जी ईमानदारी सख़्तु एन्फोर्समेंट सां बि असरात नज़र ईंदा आहिनि ठीकु आहे त उन ऐं इहो बहितरी इन हथ ताईं बि पुॼी वेंदी हुओ माण्हू इन खे रिअलाइज़ बि कंदा आहिनि उन ज़िले जा माण्हू इहो महसूस बि करणु लॻंदा आहिनि त हिन माण्हूअ जे लॻण सां हिन एक्सीडेंट जे लॻण सां हिन बाबडिया जे एक्सीडेंट जे लॻण सां हिन डी सी एस पी जे लॻण सां असरु पए पियो असांखे असल में उहो सुठो अफ़सर सुठो सियासतदान सुठो माण्हू सुठो दानेश्वर सुठो इंटलेक्चुअल सुठो सहाफ़ी उहो पैदा करिणो आहे जॾहिं इहा सोसाइटी इन क़ाबिलु थी वेंदी त अहिड़ा सुठा माण्हू पैदा थी सघंदा त पोइ उहो एन्फोर्समेंट खां हटी हिकिड़ो तरीक़ो हूंदो विच इज़ स्लो उहो जेको एवोल्यूशन सां थिए थो, सा थो। असां हुन में फासल फाथल उन तारीख़ जे उन मोड़ जे ते फाथल हुयूं जिते सुठी सभु शयूं पैदा न पियूं थी सघनि या जे पैदा थियनि पियूं त बि उन्हनि हालात मुयसरु न पिया अचनि जो हू पंहिंजे इरादनि जज़्बा रही त मुंहिंजो ख़्यालु इहा बि ज़रूरत आहे जेका तव्हां बयानु कई तव्हांजी ॻाल्हि थो डॉक्टर साहिबु त बिल्कुलु सुठो ऑफिसर जॾहिं अचे थो सुठो अमलदारु अचे थो त उन जा थे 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 था असर थियनि था उहा सोसाइटी सॼी महिसूसु करे थी पर असां वटि अलमियो इहो आहे कंटिन्यूटी नाहे जेकॾहिं तव्हां कंहिं खाते जा सरबराह रहियो ऐं तव्हां महिनत कई ज़ीरो खां वठी ऐं उन खाते खे उन अमलनि खे अमले खे ठीकु करण जी कोशिशि कई ऐं तव्हां पर तव्हां जे वञण खां पोइ वरी हिकिड़ो अहिड़ो माण्हू उते आंदो वेंदो जेको तव्हांजी सॼी जो सॼी जेका महिनत हूंदी उन ते पाणी फेरींदो ऐं यूटर्न वठंदो ईअं असां ॾिठो आहे पुलिस ऑफिसर केतिरा ईमानदार रखिया अथऊं ऐं उन्हनि डिलीवर बि कयो आहे उन्हनि रिज़ल्ट्स ॾिना आहिनि अमुन क़ाइमु कयो आहे पर उनखां पोइ वरी रैंकर आणींदा हिकिड़ो कमदार एस पी आणींदा जेको वॾेरनि ओता जी ओताकुनि जी दरॿानी कंदो उहो अवाम ॾे जवाबदारु न हूंदो पर हुननि ॾे जवाबदारु हूंदो त एस एश ओ बि अहिड़ा मुक़ररु करिणा आहिनि त इन सां असांजे सिंध जे अंदरि जेको लॉ एंड ऑडर जो मसिलो आहे मुस्तक़िल तौर ते ठीकु नथो कायम अली शाह ज़िलो आहे उतो माण्हू अॻवा थियल रुगो दावन छा सी एम साहिब जे ख़िलाफ़ु साज़िश कोई कोन थो करे पर छाकाणि त ॾोहारी जेके आहिनि उहे कारवायूं इन पुलिस फोर्स खां एतिरा वधीक बि न को एतिरा जदीद उन्हनि वटि हथियार या न को हुननि वटि के बख़्तरबंदि गाॾियूं आहिनि था लिंक मिसाल

यकीन ॿई ॻाल्हियूं ॾिसो सभु डिस्कशन इन्हनि ई बुनियादी जुदा जुदा शयुनि ते फिरे पियो ऐं असां ऐं सम्झां थो डिस्कशन शुरू थियो मुख़्तलिफ़ तरीक़े सां असां इन्हनि ॻाल्हियुनि ते अचूं पिया जंहिं जेको जेके भर्ती राइट पर्सन सही माण्हू सही जॻह जारे जे जारें, लाइ अफ़सरान जी कारकरदमगी में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जी मुदाख़लतुनि जो हुजण इहे सभु इशूज़ जेके आहिनि इहे हर ख़बर इहे को अहिड़ा लिकल इशूज़ न आहिनि ऐं इन्हनि खे असीं जे इन्हनि खे असीं ते क़ाबू करे वञूं ऐं असीं इन क़ाबिलु थी वञूं त बहितरीनु भर्ती थिए उन्हनि जी बहितरीनु ट्रेनिंग थिए बहितरीन मुयसरु ऑफिसर्स खे हर फील्ड में सिर्फ़ु न के डी सी एस पी हर जेके ॿिया बि खाता डिपार्टमेंट्स आहिनि उनमें उन्हनि खे लॻायो वञे ऐं उनखे उन्हनि खे यानी उन्हनि जी पोइ मोनिटरिंग सुपरविज़न थिए उन्हनि खे ते सख़्ती थिए ऐं तॾहिं वञी थींदो इन में वॾी बुनियादियूं बुनियादी शयूं बि जीअं आहिनि कुझु सिस्टम जा बि इशूज़ आहिनि कुझु कानून जा लॉ रूल्स जा बि इशूज़ आहिनि त असां वटि अञा ताईं त इहो बि न थी सघियो आहे त असांजा जेके ऑफिसर्स जीअं जंहिंजी तव्हां बि निशानंदी कयो पिया ऐं असीं बि ॾिसूं था फ़ील्ड में मसले इन मर्ज़ में करप्शन जे में मुबतला थियनि था या ॿियनि क़िस्मनि जेके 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 शयूं जेके ब्यूरोक्रेसी खे जेब नथियूं ॾियनि उन्हनि मामलात में इनवॉल्व थियनि था अगरि पंहिंजे वेसिड इंट्रस्ट लाइ त उन्हनि ते, ते ज, यानी प्रोपर जेको चेक हुजे उहो तव्हांखे नज़र न ईंदो कानून त मौजूदु आहे स्टाकोट त मौजूदु आहे पर ऐं एसियाज़ जो सिस्टम इवेल्युएशन जो सिस्टम त मौजूदु आहे पर सिस्टम में अहिड़ा फ्लॉस आहिनि जो उन जे बावजूद बि उहे माण्हू जे मुख़्तलिफ़ असाइनमेंट्स ते नज़र अचनि था उहे मुख़्तलिफ़ शयुनि खे लीड कंदे नज़र अचनि था उहे उस तमामु तरक़ी या मुनाज़िल तइ करे एकवीह ॿावीह ग्रेडनि में वञनि था त इहे शयूं सभु ठीकु थियण जी ज़रूरत आहे ऐं इनशा ताली मूंखे उमेदु आहे त जॾहिं इहे शयूं ठीकु ठीकु थींदियूं ऐं इन्हनि जो इदराक ऐं अहसासु पैदा थींदो जेको हाणे तेज़ी सां दराक यकीन पैदा थिए पियो या श हर लेवल ते इहे ॻाल्हियूं डिस्कस थियनि पियूं पर ॻाल्हि वरी उते वञी बीहे थी त मर्ज़ु जेको आहे दर्दु बड़कर दवा न हुजाए मर्ज़ु हाणे एतिरो वधियल आहे जंहिं एतिरो वधियल वधियल आहे लाइ तव्हांखे स्पेशल इन्फोर्समेंट जी ज़रूरत पवंदी जीअं मसलनि टैरिज़म हो उनजे आम क़ानून मौजूदु आहे पर नाइंटीन सेवन नाइंटी सेवन में एंटी टैररिज़म एक्ट ऑफ 1997 नाइंटी सेवन आंदो वियो त इहा बि हाणे मर्ज़ु जेको आहे इहो इन स्टेज ते आहे इन जी अहमियत खे तव्हां ईअं सम्झंदो त एतिरो ख़तरनाक मर्ज़ु आहे जो कुझु मुमालिक में इवन चाइना में इन करप्शन जी जेका आहे कैपिटल पनिशमेंट आहे सज़ाए मौत आहे यानी तव्हां हिते छोटकारो त ॾाढो पर ईमानदारी एबिलिटी ऐं ऑनेस्टी खे जेसिताईं न मोटाइबो तेसी ताईं इहो मर्ज़ु वधंदो ई रहंदो ऐं इहो विचड़ंदो सिंध जे सॼे जिस्म खे वकोड़े या नासु करे छॾींदो डॉक्टर साहिबु हिन ते था पर ब्रेक जो इशारो थियो आहे नादरीन प्रोग्राम जारी है, वक़्तु थियो आहे नंढी साई जो असां सां गॾु रहिजो नागरीन प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भली कार डॉक्टर साहिबु तव्हांखे यादि हूंदो चाहे तव्हां ॿियो टी वी ते ॿुधो बि हूंदो त जॾहिं मोहतरमा बेनज़ीर भुटो साहबु आई ॿ हज़ार सत में हिते इलेक्शन मुहिम दौरान हुन सिंध टी वी न्यूज़ सां जेको ख़ुदिशी ॻाल्हायो उन में हुन चयो त जॾहिं त असां बशीर मेमण जहिड़ा पुलिस ऑफिसर मुक़ररु ऐं पीपल्स पार्टीअ जे शुरुआती दौर में ईअं थियो बि हुयो कुझु चङा चङा ऑफिसर जेके आहिनि सो हुननि आंदा हुया त हे मुशरिफ़ जे दौर जा जेके माण्हू बदमुनि जी बाहि में सड़ंदड़ हुया उन्हनि खे रिलीफ ॾियण जे लाइ पर उहो कंटीन्यू करे न सघिया त आख़िर हिकिड़े ईमानदार माण्हू जॾहिं उहिदे ते वेहे थो या सरबराह थिए थो ख़ुदि उन्हनि हुकूमतुनि जो या उन्हनि जे तक जे आवाम खे जॾहिं रिलीफ मिले थो मिले थो त उन्हनि खे त वेलकम करणु खपे आख़िर ही छो मुखालिफ़ थी पवंदा आहिनि ऐं छो रेंकर ऐं कमदार क़िस्म जो एस एस ओ बि रखण जी कोशिशि कंदा आहिनि एस पी बि अहिड़ो ई हुजे जंहिंजे करे इहे फॉल्ट था पैदा थियनि पिया हिकु त मुक़रियूं जेके थियूं उन्हनि खे बि जेकॾहिं कजे त अठासी में जेके मुक़ररियूं थियूं उहो उहो त हिकिड़ो एम पी ओ हुयो जंहिंखे टिकेट न मिली पोइ उन लिखियो हुओ अॻूणे दौर में एम पी ओ पीपुल्स पार्टी जो त अठासीअ में ऐं चोरानवे में जेकॾहिं मेरिट जी लताड़ न करे आहे पीपल्स पार्टी जी सरकार त सिंध ई ॾुखिया ॾींहं न ॾिसे त आख़िर इहो छो ईअं चाहिनि था पिया मिसाल हिकिड़ो वॾेरो न चाहींदो आहे त अमुन आ, में ठहियलु हुजनि या तालीम याफ़्ता हुजनि या तरक़ी करनि हालांकि हूंदो वञे त जेकॾहिं तव्हांजे ता पढ़िया लिखिया आहिनि सुधरियल आहिनि झंझट न ईंदा फैसलनि जा तव्हांजे मथे में सूर न पवंदा तव्हां ॿिए क़िस्म जी तरक़ी चाहियो तव्हां नमूने वोट त वोट जो बि हिकिड़ो तरीक़ो जेको असां वटि थिए थो वठण जो, जो हिकिड़ो सबबु त असांजे ख़्याल में इहो आहे पर छाकाणि तव्हां ऑफिसर रहिया आहियो त अहिड़े क़िस्म जूं चैलेंजेस बि ईंदियूं हूंदियूं ईमानदार ऑफिसर जे अॻियां जंहिंखे फेस करणो पवंदो हूंदो त हुननि खे कहिड़ियूं ॾुखाईंदियूं थियनि पियूं तव्हां थोरो कंदव कंहिंखे जेके बर्दाश्त नथा कनि जेको हिकिड़ो ईमानदार ऑफिसर आहे जेको रिश्वत बि नथो वठे पियो जेको पंहिंजी नेक नियतीअ सां महिनत सां पंहिंजो पाण खे रिस्क थो खणे हिकिड़ी ज़िंदगी जी पंहिंजे बचनि जी त उन माण्हू जे लाइ रस्ता जेके आहिनि सो उहे छो सोढ़ा कया विया आहिनि बल्कि बंदि कया विया आहिनि असल में उहो वरी तव्हांखे इहो यादि कंदुसि त इहो इहो बि असांजो जेको इशू आहे इहो सिंध स्पेसिफिक एतिरो न आहे यानी हिते तव्हांखे हिन करे नज़र अचे थो हिते असां चाहियूं था त हिकिड़ी आइडियल सूरत हाल हिकिड़ी صورتحال सूरत हाल पैदा थिए ऐं हर जॻह सॼे पाकिस्तान में थिए सिंध में बि थिए इहो असां का पंजाब में बि सर्व कयो आहे ॿियनि जॻहनि ते बि सर्व कयो आहे इहे मसाइल आहिनि असांजो जेको सोसाइटी आहे काफ़ी बैकवर्ड सोसाइटी आहे जिते ज़ाइर जागीरदारनि जो ऐं वॾेरनि जो

भलो सुठो अफसर आहे सिंधो उन ख़िदमत बि कई आहे इन पर हाणे ॻाल्हि यादि थी अचे त जेके ठटे में शिरादनि जे ख़िलाफ़ु केस दाख़िल थिया हिकु सौ अठ तिन मां बशीर मेमन साहिबु अठानवे के जेके केस हुआ चयईं त हे केस जेके आहिनि सो उहे ग़लति केस आहिनि कूड़ा केस आहिनि जंहिंजे करे वरी उनखे उहो लॻाए छॾियऊंसि पर उन में अदालत उन्हनि खे बशीर साहिब खे रिलीफ त ॾिनो आहे ऐं हुन इहो अख़बारात में टी वी ते बि मूं ॾिठो त अदालत उन्हनि खे त रिलीफ ॾिनो आहे ख़ैरु हाणे इहे त इशूज़ असीं ॾिसो हिन डिस्कस त करे चुका आहियूं त इहे मसइला आहिनि इहे मसइला असांजी सोसाइटी असांजो जेको सेटअप आहे इवन इहा सूरत हाल जेका तव्हां चओ था त हाणे इहा शहरी इलाइक़नि में कुझु घटि आहे पर देही इलाइक़नि में तव्हांखे इहे इहो हर जॻह ते नज़र ईंदो असां त सर्व कयो आहे ॿियनि जॻहियुनि ते बि हिते शायदि त पाण खे वधीक फील थींदो हुजे महसूसु थींदो हुजे या, या वाक्यतनि शायदि वधीक हुजे बि पर इहे बसाइल त आहिनि असांजी जेका बि सोसाइटी आहे असांजो जेको जेको देही सेटअप आहे उहो उते तालीम घटि आहे शौर घटि आहे उते अञा इहो जेको ट्राइबल कल्चर आहे जागीरदाराना कल्चर आहे पीरी मुरीदीदी वारो कल्चर आहे त उते डेफिनेटली इहे मसइला आहिनि पर त उते सुठा अफसर जिथे जिते ज़िलनि में रहिया आहिनि जिन जिन रेंजिस में डिवीज़न्स में रहिया आहिनि ऐं उते यकीननि हू डिलीवर कनि था फ़र्क़ु अचे थो ऐं उहे पंहिंजो कमु कंदा रहनि था जिते मसाइल पैदा थियनि था त ज़ाहिर हू उन्हनि खे उहे पोइ जॾहिं ॾिसनि त हिते को डिलीवरी न पई थी सघे नामुमकिन नामुमकिन आहे या कंहिंसां हुते लोकल कंहिं वॾेरे सां कंहिं जागीरदार सां को आहे त उहे पाण बि रिकेट रिक्वेस्ट करे हटी वेंदा आहिनि ऐं साइड ते सभु कंदा आहिनि वर्दी ऐं कानून मिसाल जॾहिं तव्हां एस एस पी जे उहिदे ते आहियो तव्हांखे पुलिस जी वर्दी पातल आहे हिकिड़ो तव्हां कमांडर आहियो हुन ज़िले जा ऐं उन में फर्ज़ु निभाइण में जेको ईमानदारी सां फर्ज़ु निभाए थो त उनजी कहिड़ी ख़ुशी ऐं सुकून तव्हांखे महसूसु थियो हुजे त जेके नथा निभाइनि त असां चवंदा मैसेज उन्हनि ताईं वञे त में घटि पंहिंजा फ़र्ज़ ऐं कानूनी ज़िम्मेवारियूं जेके थियनि थियूं या पब्लिक जा जेके उन्हनि जे मथां ॿार आहिनि त उहे यकीन इंसान खे उन वक़्त जॾहिं इंसान खे को अफसर आहे को हिकिड़े ज़िले में एफट वठे पियो कोशिशि करे पियो मसल हिकिड़ो एस पी आहे क्राइम क्रिमिनल सां क्राइम सां उहो जंग करे पियो विढ़े पियो त यकीन हुन में जेके मसाइल पेश अचनि था पंहिंजी जॻह ते ऐं हुनखे रेसिस्टेंस बि थिए थो मुख़्तलिफ़ फोर्सिस खां क्रिमिनल सां या मुजर्मनि सां त उहो उहो ई विढ़े पियो बि जॾहिं इशूज़ थियनि था स्टैंड डिलीवर करे थो पंहिंजा त यकीन उन्हनि खे उनखे जेको इन ॻाल्हि सां यकीन सुकून मिले थो इंसानु जे सोचे थो जेके अफ़सर सोचनि था जेके अञा ताईं पंहिंजे अंदरु ॾिसण जी सलाहियत रखनि था ऐं उन्हनि खे इहो टाइम मुयसरु थिए थो उन्हनि जी जे दीनी वाबस्तगी ऐं जेको स्ट्रॉन्ग आहे सॉलिड आहे त उन्हनि खे पोइ उतां अंदरां खां या स्ट्रेंथ मिलंदी आहे या ताक़त मिलंदी आहे त पोइ आहिस्ता وہ हू जेके ॿाहिरियूं फोर्सिस आहिनि उन्हनि खे हू मुंहुं ॾियण जी उनखे फेस करण जी सलाहियत पैदा करे था वठनि ऐं उन मां ई हू आहिस्ता आहिस्ता ख़ुशी महसूसु कनि था हू इन में इतमिनानु महसूसु कनि था ख़ुशी महसूसु कनि था ऐं यकीननि उन्हनि जी सोसाइटी में एप्रिसिएशन बि थिए थी मीडिया ते सोशल सर्कल्स में उन्हनि खे रिस्पेक्ट मिले थी अञा ताईं ज़ाहिर ख़ुदा ई सिस्टम जेको आहे उहो नेकी जो फरोग आहे नेकी जी अप्रिसिएशन जेको आहे गंदे में गंदो माण्हू बि बुरे में बुरो माण्हू बि हिन सोसाइटी जो सुठे माण्हू जी सुठी ख़सलत ऐं क्वालिटी खे अञा त उनजी उनजी वाखाण कंदो उनखे उनजो प्रचार कंदो त इहा इहो अलाह जे सिस्टम में असांजे दीनी हुन सिस्टम में इहा ॻाल्हि रखियल आहे त माण्हू सुठी शइ खे जेको आहे लाइक थो करे सुठे माण्हू खे सुठे अफसर खे जेको उन ज़िले जी ख़िदमत خدمت वञे थो चाहे केरु बि हुजे ऐं पुलिस स्पेसिफिक न थींदुसि केरु बि हुजे इलाही डिपार्टमेंट्स आहिनि तमामु सुठा सुठा नेक नाम भला अफ़सर हूंदा आहिनि दिलो जान सां कानून ऐं पंहिंजो रूल्स रेगुलेशन जे मुताबिक़ उन ज़िले जे माण्हुनि जी ख़िदमत कंदा ज़िले में बि उन्हनि जी, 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 जी एप्रिसिएशन थींदी जेतिरा जेतिरा उहे सीनिअर थींदा वेंदा आहिनि त उन्हनि जी जेको असर आहे उन्हनि जी जेका एप्रिसिएशन आहे उन्हनि जी जेका वाखाण आहे उहो बि वधंदी वेंदी आहे ऐं माण्हू उन्हनि खे कनि था इहा उन्हनि जे लाइ दिली सुकून जो ऐं ज़हनी सुकून जो बाहिसु ठहे थी ऐं यकीन इन खां ताक़त वठनि था ताक़त यानी

जिन वटि न साया आहे न शहूर आहे जिन वटि उहो हिर्स हवस आहे दौलत जी जेका आहे उहा बुख आहे त उहे माण्हू तारीख़ में न जीअंदा उहे माण्हू मरी वेंदा पर जेको हिकिड़ो माण्हू नेक कमु करे थो हिकिड़ो माण्हू शेख आयासि सोचे थिए थो जेको माण्हू सचु चवे थो तंहिंजे करे वरी भिटाई जेको चयो त अॻियो कावो कचु माणकनि मोट थी पलहे पायो सचु आशींदे लॼ मरा हीउ उहो दौरु आहे जिते चवण वारो माण्हू आहे चई नथो सघे छकी पियो थिए छाकाणि त कूड़नि जो ई सॼो जो सॼो हिकिड़ो सिस्टम निज़ाम या मुआशिरो हिन जोड़े छॾियो आहे त तव्हां असांखे फॉलो कयो जो असां ताक़त जी अलामत आहियूं असां वटि अख़्तियार आहिनि असां वटि पुलिस आहे असां वटि इंतिज़ामिया आहे ऐं जीअं असां जी कयूं था सम्झो त इहो दुरुस्त आहे हाणे हिन सोसाइटी खे असांखे उन दग खां फिराए हुन दग ॾे आणणो आहे जेको हिननि जी बका जो दग आहे हीअ त फ़ना जो दग आहे त फ़का फना ऐं बका जे विच में जेको हिननि फ़ासिला बि खटाए छॾिया आहिनि ऐं उहा साइं बि ख़तमु करे छॾी आहे त हिकु त जिन वटि अख़्तियार आहिनि जिन वटि वस आहे जिन वटि वाघ आहे उन्हनि खे बि इहो सम्झाइण जी ज़रूरत आहे ऐं प्लस उन्हनि माण्हुनि खे बि त इहो दग ॿिली फना जो आहे की हिनखे अख़्तियारु न कयो इहे जेके बि माण्हू आहिनि इहे फ़ानी आहिनि इहे असांखे कदुरु मोटाइणा पवंदा हिन सोसाइटी त पंहिंजो पंहिंजो एहतसाब ज़ाती एतसाबु थींदो घुरजे. घुरिजे जो माण्हू पाण खे आदी ठाहे ठाहे ऐं तॾहिं उनमें इंसान में, में। मुंहिंजो ख़्यालु आहे त पोइ उहो इंसानु हिकिड़ो बहितर इंसानु हिकिड़ो प्रोडक प्रोडक्टिव इंसानु साबित थी सघे थो जेको पाण पंहिंजी ख़ुदि एतसाबी करे थो ऐं चाहे थो त ख़ुदा उन खे जेका अख़्तियार ऐं ताक़त ॾिनी आहे उनजो जेको इस्तेमालु आहे उन खे जेको आहे दुनियावी कानून ऐं रूल्स रेगुलेशन जे ताबेब रखे ऐं पंहिंजे ज़मीर ऐं अलाह जे अहकामात ऐं नबी जे अहकामात जे मुताबिक़ बि रखे यकीन पोइ उहो तरक़ी करे थो दुनिया में बि तरक़ी करे थो उनखे उन जी इज़त बि थिए थी ऐं उनखे यकीननि अॻियां बि उन लाइ कामयाब कामयाबी आहे हिते बि फ़ाइदा आहिनि ऐं अॻिते बि तव्हांजो चवण आहे त

ऐं दुरुस्त दग ते लाहे जे असीं इहा कोशिशि कंदा रहंदासीं त असां अहिड़ा मुज़िज़ महिमान जिनि जो पंहिंजो हिकिड़ो किरदारु ऐं पंहिंजो हिकिड़ो हिन सोसाइटी जे अंदरि कंट्रीब्यूशन आहे ऐं जेके नेक बि आहिनि पंहिंजे ख़्यालनि में ऐं पंहिंजे अमलनि में असीं उन्हनि जा ख़्याल तव्हां ताईं पहुचाईंदा रहंदासीं अॼु प्रोग्राम पुॼाणी ते पहुतो ईंदा इजाज़त अलाह